તો સુરતની જેમ અમદાવાદમાં પણ બીઆરટીએસની બસ બેફામ દોડતી એબીપી અસ્મિતાના કેમેરામાં કેદ થઈ। સુરતમાં બેફામ ગતિએ દોડતી બીઆરટીએસે એક વ્યક્તિનો ભોગ લીધા બાદ પણ અમદાવાદમાં બીઆરટીએસ ચાલકો શહેરમાં પૂર ગતિએ બસો દોડાવી રહ્યા છે। બીઆરટીએસ ચાલકો મુસાફરોની સાથે સાથે અન્ય વાહન ચાલકોને રાહદારીઓનો જીવ પણ જોખમાય તે રીતે બસ ચલાવી રહ્યા છે। રામદેવનગર તરફથી આવતી બીઆરટીએસ મુસાફરોથી ખીચોખીચ ભરેલી હોવા છતાં ચાલક બેફામ દોડાવી રહ્યો છે। હવે અહીં સવાલ એ થાય છે કે જો सूरत जो अकस्मात अहींया पण सर्जाय तो पछी कोण जवाबदार? अमदावाद शहर में पण बेफाम बीआरटीएसना कारणे अनेक लोग मुश्केली में सतत मुकाता जता होय छे। जो कि गई काले सूरत में बेफाम बनेली बीआरटीएस में ओवरटेकना कारणे निर्दोषनो जीव गयो अने केटलाक लोको गंभीर रीते ईजा पाम्या छे। त्यारे अमदावाद शहर में पण आज रीते बेफाम चालती बीआरटीएस पर कोईपण जातनी लगाम नहीं जोवा मळती, कोईपण जातनो रोकटोक जोवा नहीं मळतो। कारण के ओवर स्पीडना कारणे अनेक लोकोना जे जीव होय छे ते ताळवे चोटी जता होय छे अने जे मुसाफरो जे सवारी करता होय छे तेमना माटे आ बीआरटीएसनी जे मुसाफरी छे ते मौतनी सवारी बनी जती होय छे। त्यारे अनेक वखत बीआरटीएसना कारणे अकस्मातो सर्जाता होय छे, परंतु आ बेफाम चालती बीआरटीएस पर ब्रेक हजू सुधी लागी नथी। कैमरामेन संजय जादव साथे राजल बारोट, एबीपी अस्मिता, अमदावाद।